जय जिनेंद्र, पधारो सा रसोई में आपरो स्वागत है। आज आपो बनावा रिया सिंपल वालो आपोरो बटाटा री सब्जी, जो कि आलू री सब्जी एकदम सिंपल बनावनी है। और वन में आपो एक चीज घालोला, वनती वा रेस्टोरेंट वाली सब्जी आपो वेरी टेस्ट आवेला। और घर रा घर में एकदम इजी तरीका थी, जो कि आपो बैचलर्स है वनो वास्ते फटाफट बनवा वास्ते आ सब्जी मूं बनाई री हूँ। अने असके मूं बे मीडियम साइज रा आलू, एक छोटो टोमेटो, छह हात लसण री कलियों लीधी और थोड़ा सा कड़ी पत्ता, जो अतरस आपोरे चीजों लेनी है। अबे एक छोटा बाउल में आपो पानी घालेन, ऊपरला छिलटा काढ़ेन और पतली पतली स्लाइस करेन आपोरे आलू काटनो है और वन में भिगतो राखनो है, क्योंकि जो आलू है कालो नी पड़ीला। आपोरा आलू कापेन विया, अबे एक टोमेटो लई री, वन महला बीज काढ़ेन लीधा है, छोटा छोटा कट करेन लेना है। फटाफट बनेन तैयार वे, जो कि आपो कुकर में बनावा रिया। तो छह हात लसण जो कि वन्ना अपन ऊपरला छिलटा काढ़ेन लोला। और कई વધારે चीजों नी, एकदम झटपट बनीन तैयार वे। और मूं पहली वखत जदी खाधो तो मां बच्ची ने पण घणो पसंद आयो तो मने खुद अच्छो लागो तो, जको मूं आ रेसिपी शेयर करू री हूँ। लसण आपोने यूं दबावेन और काटेन लेनो है। एक छोटो चम्मच मूं तेल लीधो है, तो सहीजे तो सरसों रो तेल पण ले हको, क्योंकि मारवाड़ रो जो तेल आवे वन में वास વધારે नी आवती। थोड़ो सो जीरो घालोला और जो आपो लसण, मतलब दबावेन और कट करेन लीधो वो लसण घालो रिया। વધારે आपने लाल नी करनो लसण, थोड़ो सो कलर चेंज वे जटे तक। कड़ी पत्ता घालिया पांच छो, वनती टेस्ट अच्छो आवे जको था सहीजे तो स्किप पण कर हको। अबे टोमेटो जो आपो कट कीधा था वे घालो रिया है, वनने अच्छा थी हलावीन लेनो। एकदम मस्त बनेन तो बच्चों रे टिफिन में घाल हको, मतलब होसकारी रसोई वास्ते पण कर हको। थोड़ी सी हींग घालिए, थोड़ी सी हल्दी घालिए, आधो चमचो हल्दी और 1/4 टीस्पून अपोरी हींग घाली है और 1.5 चमचो अपोरो कश्मीरी लाल मिर्ची पाउडर घाली, वनती कलर घणो अच्छो आवे। और वो जो अपोने पानी में भिजता राख्या था, जो आलू आपो स्लाइस कीधा था वे अनमें घालो रिया। एकदम फटाफट बने, ना कांदा कट करना है, ना વધારે कोई झंझट नी। कांदा ती टेस्ट अच्छी नी आवती, जको थो मत घालजो, वो स्किप करजो। अबे धना पाउडर घाली आधी चमची, धना पाउडर ती टेस्ट अच्छो आवे, थो सहीजे तो स्किप पण कर हको। और मतलब 2 टेबलस्पून पानी घालियो मूं, 2 मोटी चमची जो आपो आवे, तो बे छोटा छोटा बाउल भरे, मतलब 4 चमची मूं पानी घालियो, नमक घालियो आपोरे स्वाद अनुसार। और अपोने अन्नो गैस बंद करनो है, क्योंकि आ सब्जी अपोने एक वखत हलावेन लेनी है और अपोने आ कुकर में घालनी है, जको अनमें यूं हिनोनी कोनी है। और अबे हाँ, जो सीक्रेट इंग्रेडिएंट आपो घालो रिया है, मतलब जो अपोरो कसूरी मेथी घालो रिया, अनती एकदम मस्त टेस्ट आवे। अन चीज ती अपोरी जो सब्जी है वा रेस्टोरेंट वाली बनीला। और तो बारने ली जो होटल री सब्जी है वा लावनी भूलोला, अतरी मस्त बनीन तैयार वे। अन्ने हाथी मूं चावल बनाई री हूँ, एक कटोरी मूं चावल लीधा है। मूं अटे बासमती राइस, मतलब बासमती लीधा है, तो हादा सहीजे तो ले हको। और वा रोटी हाथी पण खा हको, वा जो सब्जी मूं बनाई है। अबे अन चावल ने मूं बे पानी थी धोवेन लीधा है और एक कटोरी चावल वास्ते मूं 1.5 कटोरी पानी घालू री हूँ, 1.5 वाटकी मूं पानी घालू री हूँ। तो अबे पानी में आपो एक तेज पत्तो और नमक स्वादानुसार घालोला, घणो नमक नी घालनो है और कोई मसाला नी घालो रिया, हादी अपोरी एक तेज पत्तो ज घालियो और ऊपर ती वघार घालो रा, जो कि जीरा रो वघार वेला। थोड़ो सो तेल या घी, घी में ही वघार कर हको। मूं तेल लीधो, छोटो चमचो तेल लीधो, वन में आपो जीरा घालोला और वो जीरा अच्छा ती चटकिया के आपो एक छोटो चमचो, देख हको के अतरो जीरो लीधो है। जीरो चटकवान टाइम नी लागतो, झट चटके और अपोरे વધારે कलर नी लावनो है जीरा ने, नी तो वो थोड़ो सो कड़वो टेस्ट दिए। जको अपोरो जीरो यहाँ पे अच्छा ती चटकियो, अबे लगेज गैस बंद करोला और वो जो वघार है आपो अपोरे चावल में घालोला। एक वखत हलावीन लोला। यो अच्छा ती वो अपोरो वघार अन में घालोला। अतरोज करनो है और एक ही कुकर में बे चीजों फटाफट बनीन तैयार वे, जो कि अपोरा बैचलर्स है, फटाफट भूख लागियोरी वे, कटे ती ऑफिस ती आयोरा वे, कटे बान्ने गियो, बान्ने ती आयोरा वे, पढ़ाई करता वे बच्चा, वनोरे वास्ते आ रेसिपी फटाफट बनीन तैयार वे। हात सीटी लगावनी है और चावल झट बनीन तैयार वे। और सब्जी पण हिने तैयार वे। बे चार आलू जो है हाथ ही स्मैश करजो, जो कि रसो अपोरो जाड़ो पड़ेला और खावा ने मजो आवेला। तो चावल लगेज काढ़ीन लीजो, थो सहीजे तो, मतलब कुकर ठंडा विया केरी चावल काढ़ीन लेना है। सब्जी सहीजे तो मैं राख हको, थोड़ा हिनवन, अच्छी वधारे हिनीजी पेला, पर चावल लगेज काढ़ीन लीजो, जो कि बान्नेला बस जो जीरा राइस है सेम वेरा वनीला। मने वतावनो तो जो को मु सब्जी पण काढ़ीन लीधी है झट, नी तो सब्जी घणी वगत नी हिनीला, जो को यूं पूरो ठंडो वेवा देजो ने वदी काढ़जो। और जो कसूरी मेथी घाली थी ऊपर थी, जो को हलावेन लीधो ने थोड़ा हाथ थी मु स्मैश करेन लीधा है, जो रस्सो अपोरो जाड़ो पड़ीला। ऊपर थी घी, कांदा, पापड़, ओस, मतलब थोने जिकन खानो विकन, रोटी हाथी पण खा हको, एकदम मस्त लागे आ सब्जी। तो जरूर करीन भारजो और मलोला जटे तक आवजो, हाथ थी खावा रो मजो कोई अलग ही आवे।